करू करेला खावन नहीं तो भाए, बिना देखे तोला हाय रे मोर मयारू। आज हरे करू भात संगवारी हो, त आप जम्मो संगवारी मन ला करू भात के गाड़ा गाड़ा बधाई। त राम राम संगवारी हो, स्वागत है आप मन के एक बार फिर से मोर छोटे से मिनी व्लॉग में। त संगवारी हो, अभी तिजहारिन मन के ना तीजा तिहार चलत है, त पोरा के दिन में हमन जम्मो संगवारी मन सकला के ननपन के दिन ला सुरता करके ना मटकी फोड़ वाला कंपटीशन करत रहेन, जेमे अब्बड़ मजा आइस। मोर माँ के मटकी फोड़े ल देखहू तुमन हाँसी डलहू। अब पोरा के 2 दिन बाद आथे संगवारी हो करू भात, त मैं सोचों कि करू भात खाए में का मजा, सोझे करेला साग त हे, ओमा का मजा। लेकिन वो कहिथे ना संगवारी हो, हर सिक्का के दो पहलू होथे। तो हमर छत्तीसगढ़ के जम्मो रीति रिवाज है ना, दो तरफ से जुड़े, एक तो सांस्कृतिक कारण और दूसरा वैज्ञानिक कारण। तो सांस्कृतिक कारण वो आस्था ले जुड़े ये है संगवारी हो कि तिजहारिन दीदी मन है ना करू करेला के नेंग सुख होथे कि करू करेला जैसे करू भात ला खा के भी ओमन ला अब्बड़ मजा आथे। दाई ददा के घर में करेला साग घलो अब्बड़ मिठाथे। और दूसरा ओर एकर सांस्कृतिक, नहीं, दूसरा ओर एकर वैज्ञानिक कारण ए हे संगवारी हो कि बिहान दिन ओमन ला 24 घंटा के निर्जला उपवास रखना रथे ना, तो करेला जो है ना, ओकर शरीर म पानी के मात्रा ला बनाए रखथे और शर्करा अउ पित्त ला बाढ़न नहीं दे। तेकर सेती करू भात खाए जाथे। का आप मन ला बात पता रहिस, कमेंट करके जरूर बताहू। मिलथन नया वीडियो में। टाटा संगवारी हो, मैं तो लगात हवं अभी मेहंदी। बाय।